नमस्कार प्रणाम, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहल बानी टॉप 10 भोजपुरी। तो आज के जोन वीडियो बाटे उ वीडियो होखे वाला बाटे गोलू गोल्ड पे। जी हाँ, आप सबके बता दी कि गोलू गोल्ड बनैले बाने एक रिकॉर्ड जोन कि आप सबके बीच में हम बतावेला बानी कि आखिरकार गोलू गोल्ड कौन सा रिकॉर्ड बनैले बाने। तो आप सब वीडियो के शुरू से लेकर अंत तक देखत रही और अभी तक आप सब चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो लाल कलर के बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पे जाके आप सब ऑल क्लिक कर ली। तो आप सबके बता दी कि गोलू गोल्ड पे कोनो भी भोजपुरी इंडस्ट्री में न्यूज ना बनेला और बहुत सारा कमेंट आवेला इनकर पर न्यूज बनावेला। तो हम आप सबके बीच में इनकर एक रिकॉर्ड के न्यूज लेकर आ चुकल बानी। जी आप सबके बता दी कि गोलू गोल्ड और खेसारी लाल यादव जी एक महा रिकॉर्ड बनैले बाने। जो कि ए से पहले आप सबके पता होई कि खेसारी लाल यादव जी जो कि आए दिन ना एक रिकॉर्ड बनावेलन और एक ना एक रिकॉर्ड तोड़ेलन। लेकिन सबसे खास रिकॉर्ड बाटे गोलू गोल्ड खातिर। जी हाँ, आप सबके बता दी कि गोलू गोल्ड के इस समय 2020 में एक से बढ़ के एक गाना सुपर डुपर हिट होखत नज़र आ रहल बाटे। आप सबके बता दी कि गोलू गोल्ड के रिकॉर्ड, जी हाँ, आप सबके बता दी कि गोलू गोल्ड के जो रिकॉर्ड बनैले बाने उ बनैले बाने ई पहली बार और ई रिकॉर्ड बहुत ही खास बाटे। आप सबके बता दी कि हर एक सप्ताह निकलेला यूट्यूब के एक टॉप 100 आर्टिस्ट के लिस्ट। जी हाँ, आप सबके बता दी कि टॉप 100 आर्टिस्ट के लिस्ट निकलेला। ओकरा में हमनी के इंडिया के जितना भी आर्टिस्ट बने ओ में शामिल रहेलन जे टॉप 100 बाटे। और आप सबके बता दी कि ए से पहले खेसारी लाल यादव जी आज से ना 2017 से ही इस लिस्ट में उनकर नाम आगा पीछा होखत रहेला और पवन सिंह जी भी इस लिस्ट में नज़र आवत रहेलन 2017 से ही। लेकिन 2020 में पहली बार इस लिस्ट में नज़र आइल बने गोलू गोल्ड और गोलू गोल्ड के जो स्थान मिलल बटे उ मिलल बटे 89 स्थान। जी हाँ, आप सबके बता दी कि हर एक सप्ताह इस लिस्ट निकलेला और एकरा में गोलू गोल्ड बने 89 स्थान पे। जो कि ए से पहले इस लिस्ट में कभी भी उनका नाम नहीं आइल। लेकिन 2020 में पहली बार गोलू गोल्ड टॉप 100 आर्टिस्ट के 89 लिस्ट में नज़र आइल बने, जैसे कि आप सब स्क्रीनशॉट के माध्यम से देख सकतनी जा। तो आप सब जाई और कमेंट बॉक्स में गोलू गोल्ड जी के ढेर सारा बधाई दी और पहली बार टॉप 100 आर्टिस्ट के लिस्ट में आइल बने। तो आप सब का कहल चाहतनी कमेंट बॉक्स में आपन राय जरूर दी और जाते जाते चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी भी दबा दी। भोजपुरी से जुड़ल छोट बड़ खबर लेकर आवत रहीला।